अकेलापन के असर आदमी के मानसिक स्वास्थ्य पर बहुत हद तक पड़ेला। विश्व स्वास्थ्य संगठन के कहनाम बाकी 4 में से 1 बड़ वयस्क के अकेलापन के अनुभव होखेला अवुरी 5 से 15% के बीच किशोर के अकेलापन के अनुभव होखेला जवना से उनका मानसिक स्वास्थ्य पर असर पड़ेला। मानसिक स्वास्थ्य के बारे में बतावल गयल बा। मानसिक कल्याण के एगो अवस्था के हर व्यक्ति के जीवन में आपन बहुत महत्व होला। हालांकि मानसिक बीमारी दुनिया भर में विकलांगता के प्रमुख कारण बन गयल बाड़ी। कोविड-19 महामारी पूरा आबादी पर एगो बोझ बढ़ा देहले बा अकेलापन का कर रहल बा। अकेलापन जनमानसिक स्वास्थ्य के प्रमुख मुद्दा में से एगो हा। सबूत बतावेला कि अकेलापन डिप्रेशन के संगे संगे कुछ अवुरी मानसिक स्वास्थ्य समस्या से जुड़ल बा। हर उम्र क्षेत्र में केहू कहीं भी अकेलापन महसूस कर सकेला। अकेलापन के स्वास्थ्य अवुरी जीवन काल पर बहुत असर पड़ेला। विश्व स्वास्थ्य संगठन के कहनाम बा कि जवन लोग ज्यादा समय तक अकेलापन महसूस करेले, चिंता, डिप्रेशन, आत्महत्या अवुरी डिमेंशिया के संगे पीड़ित होखे के संभावना ज्यादा बा। हृदय रोग अवुरी स्ट्रोक के खतरा बढ़ जाला। जल्दी मौत जैसन जोखिम के सामना करे के पड़ेला। अकेलापन बस व्यक्ति के ना सिर्फ नुकसान पहुँचावेला बालुक समाज पर एकर गंभीर नकारात्मक प्रभाव पड़ेला। लोग इतना अकेला काहे बा? कुछ लोग के जीवन में कुछ खास बदलाव के अनुकूल होखल मुश्किल हो जाला। एकरा खातिर कुछ कारक जिम्मेदार बाड़े। वर्क फ्रॉम होम, पढ़ाई नौकरी के चलते अलग अलग शहर में बस जाए वाला बच्चा, लइकन में बार बार स्कूल बदलल, हमनी के का कर सकेनी जा। कुछ तरीका जवन अकेलापन के कम करे में मदद कर सकेला। पुराना नया पीढ़ी के एक साथ ले आई, जहां लोग भोजन साथ कर सके आ कुछ मनोरंजन गतिविधियन के आनंद ले सके। पार्टी, सिनेमा, खेल आदि खातिर इकट्ठा होखे के चाही। क्लब बनावे आ ओहमे भाग ले सके। लोग के बीच स्वस्थ संबंध बना के राखल। समुदाय आ अन्य सामाजिक समूह में पुरान वयस्क लोग के शामिल कैल। एगो कारपूल साझा कैल। समाज के बेहतर मानसिक स्वास्थ्य खातिर जरूरी बा कि हमनी के अकेलापन से निपटे खातिर हर उम्र के लोग अवुरी सब क्षेत्र के लोग के एक संगे ले आवल जाए।